कदें आओ साढ़े ग्रां। पर तुसें इक गीत बनाए दा अपने ग्रां दा, आओ लेई चलचै अपने ग्रां। मेरे ख्याल च ओह् गीत साढ़े दर्शकें सर, पिछले दिनें, हां। टू विलेज बी गौरमेंट ने हां, बैक टू विलेज जिसलै प्रोग्राम चलेआ ते मेरे साथी किश आखन लगे कि साढ़ा सुखना सच्चा होई गेआ, कि चलो चलचै। सच्चा होई गेआ, कदें आओ साढ़े ग्रां आह्ला बी सच्चा होई गेआ, थुआढ़ा बी जी, सच्चा होई गेआ। जी, जी, जी। हून साढ़े दर्शकें लेई ओह् गाना बिल्कुल तुस गाना। लओ जी, अस पेश करने आं माता रानी दे चरणें च अपना ग्रां। चलो लेई चलां। सारे त्यार न? चलो लेई चलां। सब्भै त्यार न? चलो लेई चलां अपने ग्रां। पठानिया साहब गी बी चेता आवा दा अपने डैमा। चलो लेई चलां अपने ग्रां, मक्कियें दा ढोडा ते साग खुला। बाप ते बेटी दा मिशन, तेरी डोगरी मां, मेरी मां। बाप ते बेटी दा मिशन, मिशन कदें कोई अधूरा नहीं रौंह्दा, मिशन हमेशा पूरा होंदा। आम मंचे उप्पर अपने बच्चें गी लेइयै इक नमां इतिहास बनाचै। और मन दियां किन्नियां सुना, मक्कें दा ढोडा। दोस्तो, आओ लेई चलचै अपने ग्रां। अपने ग्रां दियां जेह्ड़ियां खास करियै रमालू राम होर सिफतां करा दे हे, ओह् सचमुच हर ग्रां दी सिफत ऐ। जि'यां एह् चाटी दी छाह् छोला दे हे, हां। और ढोडा ते साग दा सोआद जेह्ड़ा थुआढ़े कन्नै सांझा करा दे। जेह्ड़े लोक ग्राईं न, सोआद उ'ऐ जानी सकदे। शैह्रां आह्ले ते गैसा दे फुलके खाने ते शामीं लै फिर हजम निं होंदे, उसी हजम करने वास्तै गैसा आह्लियां टिक्कियां बी खाने पौंदियां। एह् ग्राईं लोकें दा गै जीवन ऐ, जेह्ड़ा खास करियै स्वच्छ वातावरण च रेहियै स्वच्छ रुट्टी खानी ते फिर इ'यै लेह् गभरू जेह्ड़े न, ओह् कुड्ड पाइयै, गीतड़ू गाइयै ते अपनी संस्कृति ते सभ्यता गी चार चन्न लांदे न। एह् संस्कृति ते अजें चला करदी ऐ दोस्तो, समें हत्थें मजबूर। हून मेले दी कुछ होर टोह् लैने आं ते फिर होर संस्कृति जेह्ड़ी डुड्डू बसंतगढ़ दी, ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं।